सरस्वती मैया के पूजा होला भारी, हर साल भसान हम करनी अगारी। सरस्वती मैया के पूजा होला भारी, हर साल भसान हम करनी अगारी। ज्यादा बोलबे तो बोली यहाँ चली, बात केहू के न डर, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी, मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी। हर साल भाषण करीले गाना बाजा के, नरकटिया बाजार के लइका रोहेला ना डेरा के, रोहेला ना डेरा के। हर साल भाषण करीले गाना बाजा के, नरकटिया बाजार के लइका रोहेला ना डेरा के। लफुआ आदापुर परखंड के, बात केहू के न डर, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी, मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी। राजकुमार के संगे आइल राइटर विजय दीवाना, सामू भोजपुरिया के देख बाजे हमानु गाना, बाजे हमानु गाना। राजकुमार के संगे आइल राइटर विजय दीवाना, सामू भोजपुरिया के देख बाजे हमानु गाना। झुझु राजा मैया के हाथे जोड़ली, बात केहू के न डर, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी। सरस्वती मैया के पूजा होला भारी, हर साल भसान हम करनी अगारी। सरस्वती मैया के पूजा होला भारी, हर साल भसान हम करनी अगारी। ज्यादा बोलबे तो बोली यहाँ चली, बात केहू के न डर, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी, बात केहू के न डर, यहाँ रोक दी। मोतिहारी जिला हवे सीधा चौपड़ी। मिक्स बाय आर्यन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रक्सौल।